भर जिंदगी के दुखी माई कैसे के सुनाई। चाची के हमारा भर दगो दिया ए हो छठी माई हो। भर जिंदगी के दुखे माई कैसे के सुनाई हो। चाची के हमारा भर दगो दिया ए हो छठी माई हो। गौवा के लोग ताना मारी बाजनी कही के बोलाई हो। चाची के हमारा भर दगो दिया ए हो छठी माई हो। कैसे बताइए छठी मैया दुख भरी बात हो। मन कर फोड़ली तुहरा चरण में माथा हो। कैसे बताई तुहरा से अपन दुख भरी बात हो। मन करेला फोड़ली तुहरा चरण में माथा हो। कहे वाला नहीं केहू हमारा के अपन जिगरी भाई हो। चाची के हमारा भर दगो दिया ए हो छठी माई हो। चाची के हमारा भर दगो दिया। दिया रिकॉर्डिंग स्टूडियो मोहम्मदपुर।